अखियुनि खे इंसान जी शख़्सियत जो ई न पर जिस्म जो बि आईनो चयो वेंदो आहे, जिन जे ज़रिए जिस्म में थियल तब्दीलियुनि जो जाइज़ो वठी सघिजे थो। इहो ई सबबु आहे जो अखियुनि जे रंग सां बि जिस्म में थींदड़ बीमारियुनि जो अंदाज़ो लॻाए सघिजे थो। पर कॾहिं कॾहिं निंड जी खोट जे करे बि अखियुनि में ॻाढ़ाण अची वेंदी आहे, या कॾहिं एलर्जी जे करे बि अखियूं ॻाढ़ियूं नज़र ईंदियूं आहिनि। कॾहिं कॾहिं अखियुनि में ॻाढ़ाण कंहिं क़िस्म जे वायरस जो हमिलो बि थी सघे थी। इन खां सवाइ बैक्टीरिया जो बि ओचितो हमिलो अखियुनि खे ॻाढ़ो करे छॾींदो आहे। अखियुनि में ॻाढ़ाण जा मुख़्तलिफ़ सबब ॿुधाया वेंदा आहिनि, जॾहिं त इन जे तदारुक लाइ सबब ॼाणणु अहम हूंदो आहे, जंहिं बाद इलाज करे सघिजे थो। जेकॾहिं निंड जी खोट जे करे अखियुनि में ॻाढ़ाण अची वई आहे त इन लाइ मुनासिब हद ताईं निंड करणु घुर्जे। पर जेकॾहिं ॻाढ़ाण जो सबब को ॿियो आहे त उन जी सूरत में बाक़ाइदा इलाज कराइण जी ज़रूरत हूंदी आहे। आम तौर ते निंड जी खोट अखियुनि खे ॻाढ़ो करे छॾींदी आहे। अखियुनि जी रगुनि खे घुर्बल ऑक्सीजन नाहे मिलंदी तॾहिं बि अखियूं ॻाढ़ियूं थी वेंदियूं आहिनि। निंड जी खोट जे करे अखियूं डिघो वक़्तु खुलियल रहनि थियूं, जंहिं सबबु अखि जे कर्निया में घुर्बल रतूबत नाहे हूंदी ऐं अखियूं ख़ुश्क थी ॻाढ़ियूं थी वेंदियूं आहिनि। इन हवाले सां साल 2022 में कयल हिक तहक़ीक़ में इहा ॻाल्हि साम्हूं आई हुई त निंड जी खोट सां अखियुनि जी ख़ुश्की वधी वेंदी आहे, जंहिंजे करे अखियूं ॻाढ़ियूं थी वेंदियूं आहिनि। कॉन्टेक्ट लेंस लॻाइण सां अखियुनि खे घुर्बल मिक़दार में ऑक्सीजन नाहे मिलंदी, जंहिं सबबु इहे ॻाढ़ियूं थी वेंदियूं आहिनि। जेकॾहिं लेंस राति जो निंड कंदे वक़्तु बि इस्तेमालु कजे त मुमकिन आहे त अखियुनि में इन्फेक्शन थी वञे। इन लाइ ज़रूरी आहे त लेंस जो इस्तेमालु वधीक न कजे ऐं घुर्बल तिबी तरीक़े सां धोइण बाद लॻाइजे ऐं निंड करण खां अॻु लाहे छॾिजे। अखियुनि में एलर्जी मुख़्तलिफ़ सबबनि जे करे थी सघे थी, जिन में दवाऊं, गदिलाण, कुझु कीमियाई मवाद, मिसाल तौरु स्विमिंग पूल में क्लोरीन वधीक हुजण, जॾहिं त कुझु माण्हुनि खे मौसमी तब्दीली जे करे बि अखियुनि जी एलर्जी थी पवंदी आहे। उहे माण्हू जेके मोतिया या नीरे पाणी जे मर्ज़ में मुब्तला हुजनि, उन्हनि जूं अखियूं बि ॻाढ़ियूं रहंदियूं आहिनि, या अखियुनि में वधीक दबाव बि ॻाढ़ाण जो सबबु बणिजंदो आहे। अखि ते दबाव ख़तरे जो सबबु बणिजी सघे थो, जंहिंसां अखियुनि जी नालियुनि खे नुक़सानु पहुची सघे थो। ही उहे नालियूं हूंदियूं आहिनि जेके अखियुनि जे नेटवर्क खे दिमाग़ जे मख़सूस हिस्से ताईं पहुचाइनि थियूं। अखियुनि में ॻाढ़ाण आम तौर ते पीरसन माण्हुनि में वधीक थींदी आहे, जंहिं सबबु अखियुनि जो नूर बि मुतासिर थियण जो इम्कान हूंदो आहे। अखियूं ओचितो ॻाढ़ियूं थियण जी सूरत में ज़रूरी आहे त फौरी तौर ते डॉक्टर सां राब्तो कयो वञे, ख़ासि तौर ते जेकॾहिं अखियुनि जी ॻाढ़ाण सां अंगारीअ जो अहसासु थिए या अखियुनि ते दबाव पवे या मथे में सूर पवे। अखियुनि में ॻाढ़ाण जे सबबनि में वायरस जो हमिलो बि हिकु अहम सबबु हूंदो आहे, जंहिंसां इन्फेक्शन थियण जो इम्कान हूंदो आहे। इन जे इलाज लाइ डॉक्टर बाक़ाइदा मुआइनो करण बाद सुञाणप करे दवाऊं जारी कंदा आहिनि। कॾहिं कॾहिं नज़ले या ज़ुकाम जो शिकार थियण जी सूरत में बि अखियूं ॻाढ़ियूं थी वेंदियूं आहिनि। बैक्टीरियल इन्फेक्शन जी ॻाल्हि कजे त ही घणो करे ॿारनि में आम हूंदो आहे, जेको अक्सर अखियूं महिटण सां वधी वेंदो आहे ऐं ही हिक मां ॿिए शख़्स खे बि लॻी सघे थो। इन लाइ बैक्टीरियल इन्फेक्शन दौरान एहतियात करणु ज़रूरी आहे। अखियुनि में ॻाढ़ाण हिक ॿिए में मुंतक़िल नाहे थींदी, पर इन लाइ सबबु ॼाणबा आहिनि त जीअं इहा ख़बर पइजी सघे त ॻाढ़ाण रुॻो निंड जी खोट जे करे आहे या कंहिं वायरस, बैक्टीरिया या ॿी बीमारी जे करे। अखियुनि जी बीमारी या ॻाढ़ाण उन वक़्त ताईं थी सघे थी जेसि ताईं उन में उहे अलामतूं रहंदियूं आहिनि जेके कंहिं वायरस या बैक्टीरिया जे करे साम्हूं अचनि थियूं। इन लाइ लाज़मी आहे त सबबु ॼाणजनि। अखियुनि जी ॻाढ़ाण जे इलाज लाइ बुनियादी तौर ते इन जो सबबु ॼाणणो पवंदो, उन खां पोइ मुनासिब तरीक़े सां इलाज कयो वेंदो। अखियुनि जे इलाज लाइ एंटीबायोटिक फुड़ा ॾिना वेंदा आहिनि, जंहिं लाइ ज़रूरी आहे त मुआलिज अखियुनि जो मुआइनो करे बाद में बीमारी जी सुञाणप करण खां पोइ एंटीबायोटिक जो मिक़दार तय करे। जेकॾहिं अखियुनि जी ॻाढ़ाण मामूली आहे त उहा 3 खां 5 ॾींहंनि में पाण मुरादो ख़तम थी वेंदी, जंहिं लाइ एंटीबायोटिक दवा जी ज़रूरत नाहे हूंदी। जेकॾहिं अखियुनि में इन्फेक्शन वायरल हुजे यानी कंहिं वायरस जे करे थियो हुजे त इहो 14 ॾींहं बाद ख़तम थी वेंदो, जंहिं लाइ लाज़मी नाहे त एंटीबायोटिक इस्तेमालु कजे। आम तौर ते अखियुनि जी ॻाढ़ाण ख़ुश्की जे करे बि थींदी आहे, जंहिं लाइ हथरादू ॻोढ़ा अहम किरदार अदा कंदा आहिनि। इन जो मक़सदु अखियुनि खे घिम ॾियण या ख़ुश्की ख़तम करणु ऐं घुर्बल मिक़दार में ऑक्सीजन ॾियणु आहे। एलर्जी जे करे ॻाढ़ाण थियण जे इलाज लाइ एलर्जी लाइ इस्तेमालु थींदड़ एंटी हिस्टामाइन्स फ़ाइदेमंद आहिनि। इन सूरत में अखियुनि में ॻाढ़ाण सां गॾोगॾु ख़ारिश बि थींदी आहे। लाज़मी आहे त अखियुनि लाइ का बि दवा पाण मुरादे तौर ते इस्तेमालु न कजे, पर डॉक्टर सां सलाह कजे। अखियुनि जी ॻाढ़ाण खां बचण लाइ हथनि खे साफ़ पाणीअ सां ऐं साबुण सां धोइजे। अखियूं महिटण खां पासो कजे। अखियुनि में फुड़ा विझण बाद हथनि खे साफ़ कजे जीअं को ॿियो मुतासिर न थिए। वधीक देर ताईं लेंस जो इस्तेमालु न कजे ऐं लेंस खे मख़सूस दवा सां धोइजे।